सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में राज्यसभा के पांचों सीट एनडीए के झोली में। महागठबंधन के चार विधायक, जेकरा में 3 गो कांग्रेस तब एगो आरजेडी के रहलन गायब। अरबपति एडी सिंह के मुंह के खाए पड़ल। मुख्यमंत्री नीतीश कुमार के चौथा चरण के समृद्धि यात्रा आज से भागलपुर से शुरू होए। राजस्व सेवा के 300 अफसर डिप्टी सीएम के कहे पर काम पर लौट अयलन। जीते जी इलाहाबाद किताब लेल ममता कालिया के भेटायत ई बच्छर के साहित्य अकादमी पुरस्कार 2025। बिहार में दरोगा पीटी में 35,857 अभ्यर्थी सफल घोषित कयल गेलन। एलपीजी गैस के कमी के चलते बंद हो रहा है ढेरे छात्रावास। पश्चिम बंगाल लेल भाजपा 144 उम्मीदवार के नाम के सूची जारी कैल। आम जनता लेल खोल देवल गेल एशिया के सबला बड़गर ट्यूलिप गार्डन। आईआईटी मुंबई परिसर में घुस गेलक 9 फीट लम्हर मगरमच्छ, मचल अफरा तफरी। माइकल बी जॉर्डन और जेसी बकले जितलन ऑस्कर पुरस्कार। होर्मुज पर अकेले पड़ गेलक America. France, Britain, Japan, Australia, Germany, चीन सभे देश कर गेलन इनकार। अमेरिका, इजराइल, ईरान के बीच भीषण लड़ाई है जारी। उन्हें पाकिस्तान अफगानिस्तान में हमला कैलक। हमला अस्पताल पर होयल, जेकरा में 400 से बेसी आदमी के है मौत के खबर। बांके बाजार में एगो एम्बुलेंस से 102 किलो डोडा पुलिस कैलक जब्त। 2 गो तस्कर के भी पुलिस कैलक है गिरफ्तार। विष्णुपद कॉरिडोर के लेके फिर से सर्वे शुरू कैल गेल है। लालू मंडल कॉलेज खरखुरा के संस्थापक प्राचार्य डॉक्टर अवध कुमार के हो गए मौत। उन्हें गुरुआ के आचार्य शंभू शरण पाठक के हो गए मौत। दोनों जना के श्रद्धांजलि। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल 226 लेल खिलाड़ी कमर कस के तैयारी में जुट गए। सिनर सवालेंका पहिल बेर जीतलन इंडिया वेल्स खिताब। पूर्व क्रिकेटर किरण मोरे समेत 3 आउ क्रिकेटर खिलाड़ी बीसीए चुनाव लेल अयोग्य घोषित कर देवल गेलन। उन्हें मगध वॉरियर्स महिला कबड्डी लीग के फाइनल में जगह बना लिया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज भी बिहार के कुछ जिला में पड़ सका है पानी, चल सका है आंधी, गरज सका है ठनका और गिर सका है बिजली। सावधान रहे के है जरूरत। चल चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।